अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन, हुकूमत पारां जेको पेट्रोलियम मसनूआत में इज़ाफ़ो कयो वियो आहे, इन ते अवामी सतह ते तमामु घणो तहफ़ुज़ात ॾेखारिया पिया वञनि, जॾहिं त अपोज़िशन जेको आहे उहो पार्लियामेंट में पिणु इहो मामिलो खणी आहे। अपोज़िशन जो चवणु आहे त पार्लियामेंट में इन ते बहस कयो वञे त हिकु तरफ़ मईशत जी तरक़ी जी ॻाल्हि कई पई वञे, ॿिए तरफ़ जेके क़ीमतुनि में इज़ाफ़ो आहे, ख़ासि तौर जेकॾहिं पेट्रोलियम मसनूआत में इज़ाफ़ो थिए थो त हर शइ महांगी थी वञे थी। जेतोणीकि पार्लियामेंट में इन ते अञा डिबेट शुरू न थी आहे, अपोज़िशन जो इन ते ज़ोर आहे त इन ते डिबेट कई वञे। जॾहिं त नाज़रीन ॿियो मामिलो आहे सीपेक खे हिकु भेरो ॿीहर जेको चयो पियो वञे त सीपेक सुस्त रवैये जो शिकार आहे ऐं हिकु भेरो ॿीहर रिवाइव करण जी कोशिशि कई पई वञे। अॼु असद उमर साहब ऐं सीपेक जे चेयरमैन साहब अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे ऐं चयो आहे त चाइना सां हिकु नया MOUs बि साइन कया पिया वञनि। ख़ासि तौर ते उहे शोबा ज़राअत ते ध्यानु ॾिनो पियो वञे ऐं उनखां अलावा जेका सिक्योरिटी ते ख़दशात हुया चाइना खे उहे ख़दशा पिणु ख़तमु कया वेंदा आहिनि। इन्हनि ॿिन्ही मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासीं। असां अॼु मोज़िस महिमान स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे नुसरत वाहिद साहिबा, जेका MNAI पाकिस्तान तहरीक इंसाफ जी क़ौमी असम्बली में। अस्सलाम वालेकुम नुसरत साहिबा। नुसरत साहिबा, ये बताएं कि पेट्रोलियम मसनूआत में एक मरतबा फिर इजाफ़ा किया गया है, 5 से 6 रुपये इजाफ़ा, तो ये काफ़ी है। अवामी सतह पर आपने भी मीडिया पे देखा होगा तो बड़ी क्रिटिसाइज़ गवर्नमेंट पे हो रही है। तो इस तरह के अगर इक़्तिदामात होंगे और एक तरफ कहा यह जा रहा है कि मईशत बेहतर हो रही है, फिर इस तरह के इक़्तिदामात से लोगों को यकीन नहीं आ रहा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया आपका अपने प्रोग्राम में इन्वाइट करने का। देखिए, मैं समझती हूँ कि कीमत जो किसी भी चीज़ की बढ़ती है वो इंटरनेशनल मार्केट में अगर कीमत बढ़ रही है तो यहाँ पे कीमत बढ़ेगी। पेट्रोल की कीमत इस वक्त इंटरनेशनल मार्केट में बहुत ज़्यादा तेज़ी से बढ़ रही है। और दूसरा रीज़न जो है वो ये है कि IMF के पास हम जा रहे हैं। जब IMF के पास जाएंगे तो उनकी शराइत होंगी। ज़ाहिर है जब वो इतना पैसा हमें देते हैं तो उनको वापसी का भी है कि वो वापस मिलेगा कि नहीं मिलेगा, तो उसके लिए फिर वो करते हैं कि आप इस चीज़ को इतना महंगा करें इस चीज़। लेकिन उन तमाम बातों के बावजूद आज भी पाकिस्तान में पेट्रोल की कीमत कम है। अगर नेबरिंग कंट्रीज़ को देखा जाए तो हमारे यहाँ फिर भी कीमत कम है उसकी, लेकिन ज़ाहिर है आवाम की क़ुव्वत ख़रीद नहीं है इतनी। बात यह है कि क्या उनकी तनख्वाह बढ़ रही है उस हिसाब से, तो इस हिसाब से नहीं बढ़ रही। हुकूमत भी इस बात पे बहुत परेशान है कि किसी न किसी तरह महंगाई को कम करे, क्योंकि पेट्रोल जो है वो मेन चीज़ है कि अगर पेट्रोल महंगा हो गया तो ऑटोमेटिकली बाकी चीज़ें सारी महंगी होंगी, क्योंकि ट्रांसपोर्टर फ़ौरन अपना किराया बढ़ा देते हैं कि जी हमें पेट्रोल महंगा मिल रहा है। जो चीज़ें दुकानों में पहुंचती हैं वो अपना पूरा चीज़ें महंगी बेचना शुरू हो जाते हैं कि हमें पेट्रोल महंगा मिल रहा है। पेट्रोल महंगा है तो मंडी से घर तक पहुंचने में बड़ा मुश्किल हो रहा होता है। तो इस तरीके से जब चीज़ें महंगाई की तरफ जा रही होंगी तो आवाम ज़ाहिर परेशान होंगी। लेकिन आज भी एक्चुअली महंगाई उतनी नहीं है जितना मिडिल मैन बढ़ाता है, क्योंकि जब आप कारखाने से लेते हैं या खेत से उठाते हैं तो उस वक्त वो चीज़ उतनी महंगी नहीं होती, लेकिन दूसरा हाथ, तीसरा हाथ, चौथा हाथ, और जब तक सारिफ तक पहुंचती है वो चीज़ तब तक 100% तकरीबन महंगी हो जाती है। मैं आपको ख़ुद बताती हूँ कि मैं आज से 2 महीने पहले सोराब कोट गई, वापसी भी रेडी वाला खड़ा था, उसके पास काफ़ी टमाटर और एक साथ ही उसने पिंजरे में वो मुर्गियाँ और अंडे वगैरह रखे हुए थे। तो मैंने कहा गाड़ी रोको, चलो देखते हैं क्या। मैंने 20 रुपए के 10 किलो टमाटर लिए और 700 रुपये की देसी मुर्गी और पता नहीं कुछ 100 रुपये टाइप के अंडे। तो यही वाली चीज़ ज़रा सा आगे जाके डिफेंस में इतनी फ़र्क हो जाती है कि बंदा हैरान हो जाता है कि ये क्या हो रहा है। इतना ना फासला है ना इतनी वो चीज़ है, लेकिन वो इलाका चूँकि कम ख़रीद वालों का है कि वो उनकी इस्तेदाद कम है, वहाँ पे पैसे कम है उनके पास, तो वहाँ पे वो सस्ती होगी। लेकिन जैसे तो वो भी है, तो ये इसमें मिडिल मैन का बहुत बड़ा हिस्सा है, उससे बचना बहुत ज़रूरी है कि उसके ऊपर नज़र रखना है। जिस तरह हमारे बचपन में फूड इंस्पेक्टर्स होते थे जो हर दुकान में जाके चेक करते थे कि लिस्ट सही लगी हुई है कि नहीं, लोग सही कीमत में बेच रहे हैं कि नहीं, वो वाली चीज़ें जो है ना स्ट्रिक्ट, क्योंकि लेकिन कमिश्नर, डिप्टी कमिश्नर हर दुकान में नहीं जा सकता। ये नीचे के अमले को उनको तैयार करना है कि वो नीचे जाएँ और जाके इस तरह काम शुरू करें अपना। तो इंशाल्लाह अब तीसरा साल तो हमारा अब शुरू हो गया, चौथा एक्सक्यूज़ मी, तो ये चीज़ें बेहतरी की तरफ आएंगी। ऐसा हो नहीं सकता कि ना आए, क्योंकि प्राइम मिनिस्टर ख़ुद बहुत ज़्यादा परेशान है इस बात से कि अवाम महंगाई की वजह से बहुत तकलीफ़ में है।
ڈیفینیٹلی، کیونکہ ہم لوگ نا جو ہماری مشکل ہے، زراعتی ملک ہونے کے باوجود ہم دالیں پتہ نہیں کیا کیا چیزیں اور امپورٹ کرتے ہیں. جب امپورٹ کرتے ہیں تو ڈالر میں پیمنٹ کرتے ہیں. ڈالر ویسے ہی آسمان پہ پہنچ چکا ہے کیونکہ ہم نے آرٹیفیشلی پیسہ چھاپنا بند کر دیا ہے. اور ڈالر جس طرح چڑھائی پہ چل رہا ہے وہ وہی صرف اس لیے رہا ہے کہ نواز شریف کے زمانے میں انہوں نے 100 پہ رکھا، آرٹیفیشلی نوٹ چھاپ کے رہے. لیکن جس وقت ہم نے آ کے اس کو لیٹ لوز کیا ہے تو ظاہر روپے کی قدر گر گئی اور اس نے اوپر جانا تھا. تو یہ والی چیز جو ہے نا، اگر یہ لوگ بھی یہی کرتے تو شاید اس بری طرح مہنگائی نہ بڑھتی، کیونکہ آپ اس چیز کو لے کے چلتے. اب اگر ہم کمپیریزن کریں مشرف کا اور نواز شریف کی حکومت کا تو ہمیں نظر آتا ہے کہ وہاں پہ بھی بے انتہا مہنگائی ہوئی ہے. لیکن ڈیفینیٹلی اب اگر 37 سے 60% ہو رہی ہے اور 60% سے 90% ہو رہی ہے تو وہ زیادہ لگے گا بنسبت اس کے کہ 37 سے 60%. تو مہنگائی ہر زمانے میں اچھا، جیسے آپ نے فرمایا کہ ظاہر آئی ایم ایف سے بھی کمٹمنٹ ہے تو وہ بھی پوری کرنی ہوتی ہے، انٹرنیشنل مارکیٹ میں بڑھ گئے تو چلو کچھ مجبوراً گورنمنٹس کرتی ہیں، لیکن کم سے کم یوں تو ہو کہ اگر 5 روپے پیٹرول کا اضافہ ہو گیا ہے تو چیک اینڈ بیلنس تو ہونا چاہیے نا. کہ اگر چیک اینڈ بیلنس نہیں ہو، جس طرح آپ نے سبزی کا ذکر کیا، تو یہ بڑا ہیوج مارجن جو ہو جاتا ہے تو ڈائریکٹ عوام پہ ظاہر امپیکٹ پڑتا ہے. گورنمنٹس کا کام تو یہی ہے، مانیٹرنگ کرنا ہوتا ہے، چیک اینڈ بیلنس رکھنا ہوتا ہے. بالکل صحیح آپ کہہ رہے ہیں کہ جب تک بہت سختی سے اس کے اوپر نظر نہیں رکھی جائے گی تو مڈل مین اسی طرح کام کرتا رہے گا. کیونکہ اگر چیز واقعی سستی بن رہی ہے کارخانے میں، واقعی سستی مل رہی ہے کھیتوں سے اور سبزی منڈی سے، اور وہاں پہ آتے آتے جب تک صارف تک پہنچتی ہے وہ اگر 100% کئی دفعہ 200% تک مہنگی ہو جاتی ہے. میں آپ کو بتاؤں ابھی پچھلے دنوں میں نے ایک دیکھا، ایک آدمی پانی کی بوتلیں بیچ رہا تھا. اس سے پوچھا کہ تم کتنے کی بیچ رہے ہو؟ تو کہنے لگا 30 روپے کی. اس نے ملتی کتنے کی ہے؟ تو اس نے کہا 15 روپے کی. یعنی وہ 100% سے بھی زیادہ منافع لیتے ہیں یہ لوگ. ان کو تو اور رونا رو رہا تھا مہنگائی کا. تو اس نے کہا آپ خود اتنا مہنگا بیچ رہے ہیں تو آپ اوپر سے رو رہے ہیں کہ جی مہنگائی زیادہ ہوگی، تو یہ کیا ہے؟ تو یہ اس طرح کے لوگ ہم میں بہت زیادہ پائے جاتے ہیں جو چاہتے تو ہیں کہ سب کچھ بالکل ٹھیک ہو جائے، مدینے کی ریاست بن جائے اور سارا کچھ ہو جائے، لیکن خود ہی ساری گڑبڑ کر رہے ہوتے ہیں. جب تک یہ والی چیز ٹھیک نہیں ہوگی نا تب تک بہت مشکل ہے کسی بھی چیز کا ٹھیک ہونا. کہ ہم کو سب سے پہلے اپنے آپ کو ٹھیک کرنا ہے، اپنے جو تکلیف ہم میں ہیں اس کو تھوڑا سا برداشت کر کے اس تکلیف کو رہنے دیں، بنسبت اس کے کہ ہم یہ سوچیں کہ راتوں رات ہم لکھ پتی اور کروڑ پتی بن جائیں. بلکہ اب تو لکھ پتی کچھ نہیں ہے، کروڑ پتی اور ارب پتی بن جائیں. تو یہ والا جو تھنکنگ ہے نا اس کو ختم ہو. اچھا، سی پیک ایک تاثر تھا کہ سست پڑ گیا. اپوزیشن کا بار بار رونا یہی تھا کہ گورنمنٹ نے آ کے کیا کیا، کچھ نہیں کیا، اور سی پیک کو بھی انہوں نے بند کر دیا ہے. لیکن ابھی ریوائیو ہوتے جا رہا ہے. آج اسد عمر صاحب کی اور سی پیک چیئرمین صاحب کی اور پریس کانفرنس بھی ہوئی. آج انہوں نے کہا کہ زراعت پہ ہم ایمفسس کریں گے کیونکہ اکثریتی آبادی ہماری زراعت پہ ہے. زراعت ہر حکومت میں ان کو نیگلیکٹ کیا گیا ہے. آپ کیا سمجھتی ہیں کہ ظاہر ہے اس حکومت کے آخری ایام ہے، 2 سال بچے ہیں، تو سی پیک کا بہانہ بھی ہے ہمیں، ایڈوانٹیج بھی ہے ہمیں، تو کیا زراعت پہ موجودہ آپ کے دور حکومت میں یہ چیز ہو سکے گی؟ دیکھیں زراعت، میں سمجھتی ہوں زراعت ریڑھ کی ہڈی ہے. 60% ہماری اکانومی زراعت پہ ہوتی ہے. اس کے باوجود ابھی جیسے میں نے کہا کہ ہم دال اور چاول اور فلاں چیزیں باہر سے اگر امپورٹ کر رہے ہیں تو یہ ہماری ویکنیسز ہیں. کیونکہ پچھلی حکومتوں نے آپ کو پتہ ہے ایکسپورٹ پہ بالکل زور نہیں دیا. ایکسپورٹ ہماری آلموسٹ زیرو تھی اور ہم چیزیں صرف امپورٹ کر رہے تھے، مہنگی چیزیں. ظاہر ہے جب باہر سے آئیں گی تو ہم ڈالر میں پے کر رہے ہوں گے، تو کہاں جائے گا وہ پیسہ؟ یہیں سے لوگوں کے اوپر سے کیا جا رہا ہے نا، ان کے اوپر ٹیکس لگا کے، ان کے اوپر وہ کر کے. زراعت کے اوپر توجہ میں سمجھتی ہوں جب سے فخر امام صاحب آئے ہیں اور انہوں نے اس کو ہولڈ کیا ہے زراعت کے محکمے کو، تو اس میں خود بھی بہت اچھے زمیندار ہیں اور بہت سمجھتے ہیں وہ اس فیلڈ کو. تو وہ جس طریقے سے اس کو ہینڈل کر رہے ہیں، میں سمجھتی ہوں کہ اگلے سال آپ دیکھیے گا ہمارے اوپر انشاءاللہ بہت ساری چیزیں ہم امپورٹ کرنے کی ضرورت نہیں پڑے گی، پاکستان خود ہی کر رہا ہوگا. سی پیک میں جو سب سے بڑا فائدہ ہوا ہے بجلی کی پیداوار کا ہوا ہے. بجلی اس سے پہلے بہت کم ہو رہی تھی، اب ماشاءاللہ 58 پوائنٹ پتہ نہیں کتنے % بجلی پیدا ہو رہی ہے جو زراعت میں بھی کام آئے گی. آپ کو پتہ ہے زراعت میں بجلی کی بہت ضرورت پڑتی ہے، پانی دینے کے لیے، دوسری چیزیں دینے کے لیے. تو
میرا ذاتی خیال یہ ہے کہ سی پیک جس طرح ایک الزام تھا کہ اس کو سست روی کا شکار ہو گیا ہے، حکومت نے اس کو توجہ نہیں دی، تو اس طرح کی کوئی چیز نہیں ہے. سارا کام ہو رہا ہے، اندر ہی اندر کام ہو رہا ہے. جس چیز کو ضرورت ہے اس وقت کام کی وہ کام کر رہے ہیں. اشتہار بازی ہمارے ہاں کم ہو رہی ہے اور کام زیادہ ہو رہا ہے. آپ دیکھ لیں کہ ڈیم 40 سال بعد شروع ہوئے ہیں، وہ کام کر رہے ہیں. پھر صنعتیں دوسری جو انڈسٹریز فیصل آباد کی ہیں وہ ساری کام کر رہی ہیں. پھر جو کنسٹرکشن انڈسٹری ہے وہ کام کر رہی ہے. اب کنسٹرکشن انڈسٹریز اکیلی صرف اگر وہ کام شروع کرتی ہے تو اس کے ساتھ 40 صنعتیں ڈائریکٹ شروع ہو جاتی ہیں کام کرنا. تو لوگوں کو روزگار نہیں، کووڈ کے بعد جو کنسٹرکشن انڈسٹری ہے وہ ریوائیو ہونے سے بڑا فائدہ تو ہوا ہے کیونکہ کووڈ میں تو کافی مشکلات تھے. پوری دنیا کا ہے. پاکستان میں صرف کووڈ نہیں آیا، پوری دنیا میں آیا اور پوری دنیا کی اکانومی کو اس سے دھچکا لگا. امریکہ جو ہے -13 پہ چلا گیا. انڈیا کی حالت ہم نے دیکھی ہے، کس طرح لاشیں ان کی زمین پہ پڑی ہوتی تھیں. اسپین کی دیکھی، اٹلی کی دیکھی. الحمدللہ میں سمجھتی ہوں کہ اللہ کی مہربانی اور خان صاحب کی جو بہت ذہین کاوش تھی کہ آپ اسمارٹ لاک ڈاؤن کریں، اس اسمارٹ لاک ڈاؤن کی وجہ سے جو علاقے افیکٹڈ تھے ان کو بند کر کے باقیوں کو کام کرنے کی اجازت دی گئی. کیونکہ ہم 100% لاک ڈاؤن نہیں کر سکتے. ہم اس قدر غریب ملک ہیں کہ ہم لوگوں کو فنڈ کے اوپر نہیں پال سکتے جس طرح انگلینڈ کر سکتا ہے یا آسٹریلیا یا نیوزی لینڈ. ہم لوگ نہیں کر سکتے اس طرح. ہمارے پاس پیسہ نہیں ہے، ہماری اکانومی اتنی مضبوط نہیں ہے کہ ہمارے پاس فنڈ اتنے نہیں ہیں کہ ہم اس کے باوجود آپ کو پتہ ہے کہ کرونا میں 12 ہزار روپے لوگوں کو دیے گئے، ڈسپائٹ دا فیکٹ کہ وہ پی ٹی آئی کا ہے یا پیپلز پارٹی کا ہے یا کسی اور جماعت کا ہے. ہر غریب کو ملا ہے. میں نے تو خود دیکھی ہیں ایسی ویڈیو جس میں عورتیں رو رہی تھیں کہ انہوں نے کبھی اپنی زندگی میں اتنے پیسے ایک ساتھ نہیں دیکھے تھے. تو یہ ایک بہت اچھے اقدامات تھے کووڈ میں ہماری حکومت کے، جس کی وجہ سے نمبر 3 پہ ہیں اس وقت ہم انٹرنیشنلی جنہوں نے کووڈ کے اوپر اس طرح قابو پایا ہے. تو میں سمجھتی ہوں وزیر اعظم کو کسی صورت میں آپ نہیں کہہ سکتے کہ وہ خدا نخواستہ ان کو کام کرنا نہیں آتا یا وہ نالائق ہیں یا کوئی اس طرح کی چیزیں جو اپوزیشن پہلے دن سے فرما رہی ہے کہ اگر وہ لائق تھے تو انہوں نے اپنی لیاقت میں سارا ملک لوٹ کے سارا پیسہ باہر لے کے چلے گئے. تو اس قسم کی لیاقت تو ہمیں نہیں یہ چاہیے. تاثر کیوں ابھر رہا ہے؟ کوئی پرائرٹائز گورنمنٹ نہیں کر سکی ہے؟ مطلب جس طرح کہ عام لوگوں کی زندگی بہتر کرنے کے بجائے آپ نے ڈیمز کی بات کی، بڑی بڑی باتیں کی، وزیر اعظم صاحب کرتے ہیں، عام لوگ کہتے ہیں کہ یار ہمارے ان کو تو کوئی مہنگائی مسائل سے اصل مطلب ہے. نہیں. بالکل بالکل. تو وہ بیسک چیزیں ہیں. دیکھیں کووڈ میں بہت زیادہ روزگار لوگوں کا ختم ہوا. اس میں اس کے بعد جو چیز کرنی تھی وہ یہی تھی کہ ان کو نوکریاں ملے. وہ نوکری ملے گی تو ان کے غریب کے حالات بہتر ہوں گے نا. تو ڈیمز کی جو میں بات کر رہی ہوں یا کنسٹرکشن کمپنی کی یا فیصل آباد کی صنعتوں کی، اس میں لوگوں کو نوکریاں ملی ہیں. جب نوکریاں ملیں گی وہ گھر پیسے لے کے جائیں گے تو ان کے حالات بہتر ہوں گے. اب اس کو مہنگائی کو قابو پانا اس لیے ابھی مشکل ہے کہ ہماری اکانومی بہت نیچے. جس حالت میں یہ لوگ چھوڑ کے گئے تھے ہمارے پاس ریزرو پیسے نہیں تھے، حکومت چلانے کے لیے پیسے نہیں تھے، سود میں روزانہ دینے کے لیے پیسے نہیں تھے. صرف ایک اورنج ٹرین کے آپ اگزامپل دیکھ لیں کہ اورنج ٹرین اتنی مہنگی اتنے سے مائلز کے لیے بنانے کی کوئی تک تھی؟ مجھے بتائیں. ٹھیک ہے نصرت واحد صاحبہ، بہت شکریہ آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹھوں دا مختصر بریک بعد حاضر تھیندا. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اساں جوائن کयो आहे پاکستان پیپلز پارٹی کے اॻواڻ ऐं قومی اسمبلی کے ممبر قادر خان مندوخیل صاحب. السلام علیکم قادر صاحب. وعلیکم. قادر صاحب یہ بتائیں کہ قومی اسمبلی میں مہنگائی کے حوالے سے پاکستان پیپلز پارٹی نے معاملہ ٹیک اپ کیا اور بابر ایوان صاحب نے کہا کہ بدھ کو اس کو ٹیک اپ کریں گے، لیکن ٹیک اپ نہیں کیا گیا. آپ کیا سمجھتے ہیں کہ حکومت اس اہم اور عوامی معاملے پہ کیوں نیگلیکٹ کر رہی ہے؟ دیکھیں پیپلز پارٹی اپنی حصے کا کردار ادا کر رہی ہے. جو مہنگائی کی صورتحال ہے، خود وزیر اعظم صاحب نے آج بھی ایک تقریب سے خطاب کرتے ہوئے کہا کہ مہنگائی عروج پر ہے. ان کے سارے وزیر مشیر سب اس چیز کو مانتے ہیں کہ مہنگائی عروج پہ ہے. اب اگر مہنگائی عروج پہ ہے، جو اس وقت عمران خان صاحب اپوزیشن میں تھے تو وہ فرماتے تھے کہ اگر مہنگائی ہو جائے تو سمجھ لو وزیر اعظم چور ہے. تو آج وہ خود فیصلہ کرے کہ چور کون ہے. دوسری بات یہ کہ آپ کے سامنے ڈالر جو ہے نا وہ 162 تک پہ پہنچ چکا ہے. آپ کا چینی جو ہے نا وہ 110 روپے کراس کر چکے ہیں، جبکہ آخری گورنمنٹ نواز شریف صاحب کی حکومت میں 50-55 روپے تھی.
اس کے علاوہ آپ کی آٹھا دوسری چیزیں دیکھتے ہیں، یہ ساری چیزیں جو ہے نا وہ آسمان کے ساتھ باتیں کر رہی ہے. کہاں گئی وہ 1 کروڑ نوکریاں، کہاں گئی وہ 50 لاکھ گھر. یہاں خود وزیر اعظم صاحب نے پچھلے ہفتے ایک پروگرام سے خطاب کرتے ہوئے اس نے کہا کہ 2 کروڑ سے زیادہ بچے اسکول نہیں جا رہے. اور یہی بات وہ 3 سال پہلے بھی کہتے تھے جب اپوزیشن میں تھے کہ یہاں 1.5 سے 2 کروڑ بچے اسکول نہیں جا رہے. تو کیا 3 سال میں ایک بھی بچے کو یا اس اعداد و شمار کو اس نے بجائے 1.5 کروڑ بولنے کا آج 2 کروڑ اپنے منہ سے خطاب کر رہے. یہ ساری چیزیں عوام دیکھ رہے. پاکستانی جو نیا پاکستان کا ڈرامہ مچایا تھا وہ عوام کے سامنے آ گئی پورا. خان صاحب یہ بتائیں کہ بیسک ہیومن رائٹس کی ذمہ داری آئین نے دی ہے اور حکومت ذمہ دار ہے کہ عوام کے جو بیسک رائٹ ہیں ان کو پروٹیکٹ بھی کرے اور وہ حقوق دے بھی. مہنگائی کا عام آدمی سے تعلق ہے، آپ کیا سمجھتے ہیں؟ قانوناً بھی گورنمنٹ پابند ہے، تو یہ قانونی طور پہ کس طرح لاگو ہوتا ہے کہ گورنمنٹ اس کو امپلیمنٹ کرے؟ قانونی طور پہ آئین کے آرٹیکل 8 سے لے کے 28 تک جو نا فنڈامنٹل رائٹس ہیں. اب فنڈامنٹل رائٹس تو دور کی بات ہے، یہاں تو جرنلسٹ جو ہے نا وہ محفوظ نہیں ہے. آج تقریباً یہ سمجھ لو کہ سپریم کورٹ کی آخری دن کا سہارا لیتے ہوئے جو فیصلہ لیے ہے جسٹس مشیر عالم صاحب نے، اس کا سہارا لیتے ہوئے یہاں 17,000 اور بلکہ 26,000 تک لوگوں کو نکالنے کا ان کا پلان ہے. 7,000 نکال چکے ہیں. اور دوسری طرف حکومت یہ کہتی ہے کہ ہم ان لوگوں کو بحال کرنا چاہتے ہیں، سپریم کورٹ میں ریویو پٹیشن داخل کر کے. ارے بھائی، اگر آپ نے بحال کرنا ہے تو آپ روز اس کو ڈسمس کیوں کر رہے ہیں، آرڈر کیوں نکال رہے ہیں؟ ایک طرف تو آپ سپریم کورٹ کے آرڈر کا حوالہ دے رہے ہو. یہ سارے لوگ وہی ہے جو پیپلز پارٹی نے ملازمت دے دی ہے. اسی وجہ سے ہم کہتے ہیں روٹی کپڑا اور مکان. یہ حکومت جو ہے نا وہ مکان بھی چھین رہی ہے، روٹی بھی چھین رہی ہے اور کپڑا بھی انسان کے جسم پہ نہیں رہنے دے رہی ہے. تو یہ ساری چیزیں عوام کے سامنے ہے. پیپلز پارٹی کے دور میں جہاں سرکاری ملازمین کی تنخواہ 150% تک بڑھائی گئی ہے، جہاں انہوں نے مکانات کیے، جہاں نوکریاں کیے، یہ ساری چیزیں آپ کے سامنے ہیں. ہر ادارے میں جو بھرتیاں کی ہے پیپلز پارٹی میں. اب آپ ایک طرف یہ کہتے ہیں کہ ہم 1 کروڑ نوکری دیں گے، دوسری طرف آپ نکال رہے ہیں. پھر آپ یہ کہتے ہیں کہ پیپلز پارٹی نے زیادہ لوگوں کو بھرتی کی ہے. ہم تو فخر کی یہ بات کہتے ہیں کہ ہم دوبارہ بھی 2023 میں حکومت لے آئیں گے تو ہم اس سے زیادہ کریں گے. قادر مندوخال صاحب، تان جی وڈی مہربانی، تاں اساں کے ٹائم ڈنو. ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اساں کے اسٹوڈیو میں جوائن کو ہے رزاق کھٹی صاحب جو سینئر صحافی ऐं تجزیہ نگار ہے. السلام علیکم رزاق صاحب. وعلیکم السلام. رزاق صاحب یہ ॿुधायो त महांगाई जे हवाले सां पाकिस्तान पीपल्स पार्टी क़ौमी असैम्बली में इहो मामिलो टेकअप कयो त जेको तेल जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे इहो आम माण्हू ते उनजो इफेक्ट थींदो. ऐवान में उन ते बहस कयो वञे. बाबर ऐवान साहब चयो त वज़ीर साहब मौजूदु कोन्हे, अरबा ते असां टेकअप कंदासीं, पर अरबा ते बि इहो मामिलो न उथारियो वियो. तव्हां छा था सम्झो इन बुनियादी मामले ते जेको हुकूमत जो रवैयो आहे उहो कीअं आहे? गौर साहब वॾी महिरबानी तव्हांजी. चौथों साल आहे हिन तहरीक इंसाफ़ जी हुकूमत जो पार्लिमानी साल शुरू थियो आहे ऐं अॼु इजलास कोन हो. हेसि ताईं जेके 4 इजलास थिया आहिनि उन्हनि में 4 ॾींहंनि में कोरम पूरो कोन थियो आहे. मक़सदु इहो त कल्ह जेको आहे सो थियो ऐं सवालनि वारे वक़फ़े में ई कोरम पॉइंट आउट थी वियो ऐं उनजे नतीजे में जेको आहे सो इजलास मौख़र थी वियो जुमे ॾींहुं ताईं. अच्छा, काउंटिंग बग़ैर मुखर कयो वियो. हा. अच्छा, इन खां अॻु वारे इजलास में बि काउंटिंग में न थी. हा, मक़सदु इहो त 2 इजलास हुआ जिन में कोरम पूरो कोन थी सघियो ऐं 2 इजलासनि में कोरम जी निशानदेही थी, पर कोरम काउंट करण खां सवाइ उन्हनि इजलास मुलतवी करे छॾियो. हुकूमत बुनियादी तौर ते ऐवान जे अंदरि ज़ाहिर आहे उनजी अपोज़िशन खां वधीक माण्हू आहिनि, पर उहो गुज़िरियल 4 ॾींहंनि में पंहिंजा माण्हू पूरा न पई करे सघे. हिकु त इहो. ॿी ॻाल्हि इहा आहे त इशूज़ ॾांहुं जेका संजीदगी हूंदी आहे हुकूमत जी, उहो इन करे हूंदी आहे तो पार्लियामेंट खां इनपुट वठे, उन जूं तजवीज़ूं वठे, उन ते ई पंहिंजी पॉलिसीज़ ठाहे. पर बदकिस्मती इहा आहे त पार्लिमानी डेमोक्रेसीज़ जे अंदरि जेके रिवायतूं आहिनि हिन हुकूमत उन रिवायतनि जे बरअक्स सॼो कमु कंदी अचे थी. ऐं हुकूमत ॾिसो न, तव्हां अंदाज़ो कयो त कल्ह बि फाइनेंस मिनिस्ट्री जा कुझु सवाल हुया क्वेश्चन आवर में.
उनजे बावजूदि मूंखे जेसिताईं यादि पवे थो त बजट पेश करण ऐं मंज़ूरी खां सवाइ ख़ज़ाने वारो वज़ीर असांखे नज़र नथो अचे क़ौमी असेंबली में। त हिन सॼी सूरत हाल जे अंदरि इंतिहाई ख़तरनाक क़िस्म जी सूरत हाल आहे। माण्हुनि जी हालति ॾाढी ख़राबु आहे। हालांकि अॼु बि वज़ीर आज़म चयो आहे त हारियुनि खे तमामु घणा पैसा विया आहिनि, माण्हुनि जी आमदनी वधी वई आहे, पर सची ॻाल्हि इहा आहे त आम माण्हू सां तव्हां मार्केट में वञो, आम माण्हू सां ॻाल्हायो त तव्हांखे अंदाज़ो थी वेंदो त ज़मीनी हक़ीक़तूं छा आहिनि। सो हिननि जो रवैयो जेको पार्लियामेंट आहे उहो क़तई पार्लिमानी कोन्हे। इन करे ई मुंहिंजो ख़्यालु आहे त घणा तणा मसइला थियनि था। मूंखे त कल्ह तमामु घणा इशूज़ हुआ, पर अपोज़िशन जो कमु आहे, ज़ाहिर आहे त कोरम पॉइंट आउट कंदी, छाकाणि त उनखे ॻाल्हाइण जो मौक़ो नथो ॾिनो वञे। ॿी ॻाल्हि त अपोज़िशन चाहे थी त इहे जेको पंहिंजो उन्हनि जो जेको इजलास हले थो उनखे कंहिं न कंहिं तरीक़े सां नाकाम कजे। हाणे अपोज़िशन त जेकॾहिं चाहे थी नाकाम करणु, पर हुकूमत जो कमु आहे त उन सॼे मामले खे पाण हैंडल करे। हुकूमत कतई तयारु कोन्हे। मक़सदु तव्हां अंदाज़ो लॻायो त उनजा मेंबर नथा अचनि, छो नथा अचनि, उनजो पुछाणो थियणु। पर कोरम बुनियादी हिकिड़ो मामिलो आहे न, पोइ त माना ॼण हुकूमत ई न आहे। जॾहिं कोरम बि पूरो न करे सघे, 85 माण्हू खपंदा आहिनि कोरम में। 40-45 माण्हू अपोज़िशन जा वेठा हूंदा आहिनि। ज़ाहिर आहे अपोज़िशन जंहिं महिल निशानदेही करे थी उन महिल अपोज़िशन जा सभु माण्हू उथी हलिया था वञनि। भले 85 माण्हू त उन्हनि जा मौजूदु हुजणु घुरिजनि। 172 खां मथे उन्हनि जा माण्हू आहिनि, त पोइ एतिरा माण्हू नथा करे सघनि, अधु माण्हू, त इन मां छा अंदाज़ो लॻाइजे। हैरानगी जी ॻाल्हि इहा आहे त चोथों ॾींहुं आहे त हे कोरम पूरो नथा करे सघनि। इनखे छा सम्झिजे? माना स्टार्ट चौथे पार्लियामानी साल जी हिन जी स्टार्ट चौथे पार्लियामानी साल जो चोथों ॾींहुं, चौथे ॾींहुं ई कोरम पूरो कोन्हे। पहिरीं ॾींहुं कोन्ह थियो, ॿिए ॾींहुं कोन्ह थियो, टे ॾींहुं कोन्ह थियो, चोथे ॾींहुं बि कोन्ह थियो। सुभाणे जुमो आहे, सुभाणे लॻे थो सूरत हाल अहिड़ी हूंदी जेकॾहिं कोरम पॉइंट आउट नथो थिए त। सो हिननि खां मामला जेके पार्लियामेंट जा आहिनि उहे त घटि में घटि नथा हलनि। न, वज़ीर आज़म साहिबु जीअं ई हलफ़ खयो ऐं जीअं ई हुकूमत साज़ी में आयो, वज़ीर आज़म साहिबु चयो त मां पाण ईंदुसि, पाण ॿुधंदुसि, पाण जवाबु ॾींदुसि। उहो मामिलो त नथो थिए, पर कोरम बि पूरो नथो थिए। इहा मुकमल हुकूमत जी नाकामी कयो त 3 साल थिया आहिनि हिन ॻाल्हि खे। वज़ीर आज़म खे क्वेश्चन आवर में अची जेको सवालनि वारे वक़फ़े में हर इजलास में हफ़्ते में हिकु ॾींहुं जवाबु ॾियणो आहे, उनजा रूल्स अञा ताईं न पिया ठही सघनि। हाणे त अंदाज़ो लॻाए सघो था, जेकॾहिं हिननि खे को बि बिल फौरी तौर ते आणणो हूंदो आहे त उनजे लाइ आइन में तरमीम करणी आहे, उहो बि कराए वठंदा आहिनि। कानून जेकॾहिं मंज़ूरु कराइणो आहे, कोरम पूरो न बि हुजे तॾहिं बि कराए वेंदा आहिनि अपोज़िशन जी गैर मौजूदगी में। पर वज़ीर आज़म खे जॾहिं जवाबु ॾियणा आहिनि त उनजा रूल्स 3 सालनि खां नथा ठहिनि। हाणे उनजो सबबु इहो आहे त वज़ीर आज़म साहिबु बुनियादी तौर ते अपोज़िशन जी मौजूदगी में हिकु त अचे नथो, जेकॾहिं अचे थो या त अपोज़िशन वॉकआउट करे वञे, बाइकाट करे वञे त पोइ हू तक़रीर करे सघे थो, न त उनजी सूरत में हू तक़रीर नथो करे। न, पर ज़ाहिर आहे वज़ीर आज़म आहे, उनखे अपोज़िशन खे फेस त करिणो पवंदो। माना अपोज़िशन खां लवाइण या अपोज़िशन सां भॼणु इहो को मसइले जो हल त न आहे। इहो मूंखे यादि पवे थो त जॾहिं हीउ वज़ीर आज़म चूंडियो, उन खां पोइ जेका तक़रीर कई ऐं अपोज़िशन जेको गोड़ कयो, उन में हू जंहिं अंदाज़ सां ट्रैक थियो ऐं हुन चयो त आउं हाणे कंहिंखे बि कोन्ह छॾींदुसि, उहो जज़्बात में ई हुन अची चयो, पर उन लफ़्ज़नि जी हू पासदारी कंदो थो अचे। अञा ताईं हू चवे थो त छॾींदो कंहिंखे बि कोन्ह। बाक़ी पार्लियामेंट खे केतिरी इज़त ॾियणी आहे, पार्लियामेंट में केतिरो अचिणो आहे, उनजे बारे में हुन को बि जेको आहे सो जवाबु माना वाइदो कोन्ह कयो। तंहिं ते हू हुन ते पाण पुछाणो करे कोन था सघूं। अख़लाक़ी तौर ते, पार्लिमानी रिवायतनि तहत ऐं वज़ीर आज़म तौरु उनजी ज़िमेदारी ज़रूरु आहे त पार्लियामेंट में अचे, सवालनि जे जवाबु ॾियण जो जेको उन वाइदो कयो उहो पूरो करे। पर वज़ीर आज़म असल में जॾहिं मौजूदु हूंदो आहे त MNAs जा जेके कमकार थियनि था, पब्लिक जा कम हूंदा आहिनि, के तरक़ियाती स्कीमूं हूंदियूं आहिनि, त वज़ीर आज़म जी मौजूदगी में उते MNAs खे एक्सेस आसान हूंदी आहे। ईंदा आहिनि, उनजी चेयर ते फाइल ॾिनो, कमु करायो। पर हीअ तव्हां बिलीव कयो त हिननि 4 साल हले थो, 3 सालनि में मूंखे यादि नथो पवे त कंहिं सिंगल MNA को आयो हुजे, कंहिं पर्ची ॾिनी हुजे, को कमु चयो हुजे, कंहिंजी ज़रूरत कोन्हे जो अची ॻाल्हाए सघे। सो तव्हां छा हिन मां तवक़ो करे सघो था? मूंखे त ज़ाती तौर ते मक़सदु त हर बजट में हिकिड़ी ब्लैकमेलिंग शुरू थींदी आहे ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे उहा बि ख़बरूं फीड करायूं वेंदियूं आहिनि, बाबा फलाणा फलाणा नाराज़ आहिनि,
बजट में वोट न कंदा पोइ उन्हनि जी थोरी अहमियत वधंदी आहे। वज़ीर आज़म राति जी मानी ते उन्हनि खे घुराईंदो आहे, उन ॾींहुं हू दीदार करे सघंदा आहिनि वज़ीर आज़म जो, या वधि में वधि बजट जे ॾींहंनि में को मुलाक़ातनि जो मौक़ो मिलंदो आहे, किन खे तरक़ियाती स्कीमनि जो आसिरो मिलंदो आहे, उनखां सवाइ वज़ीर आज़म MNA सां नथो मिले। अच्छा, मुशर्रफ रजीम ते तमामु घणी वज़ीर आज़म साहिबु तनक़ीद कंदो हुयो ऐं उन दौर में बि जेतोणीकि शौकत अज़ीज़ ई वज़ीर आज़म हो या जमाली साहिब ई वज़ीर आज़म हो, पर उहो ऐवान में वेहंदो ॿुधंदो मसइला ॿुधंदो, जीअं तव्हां ॿुधायो MNAs मुख़्तलिफ़ ईंदा आहिनि। इवन पीपल्स पार्टी दौर में बि त रेगुलर यूसुफ रज़ा गिलानी साहिबु ईंदो रहियो ऐं उनखां पोइ नवाज़ शरीफ़ बि पार्लियामेंट में ईंदो रहियो, पर माना माज़ी जी हुकूमत तनक़ीद कंदड़ माण्हू माना बहितरी आणण बजाए त इहा सूरत हाल त ई आहे। मुशर्रफ रजीम में त ठीकु आहे, वज़ीर आज़म एतिरो बाअख्तियार कोन हो, ज़ाहिर सदर हो, इन करे उन्हनि जो अचणु इहा चङी ॻाल्हि आहे। ईंदा हुया, न अचनि हा त केरु उन्हनि जो ठुठियो पटे आहे। ज़ाहिर आहे मुशर्रफ साहिब जी असेंबली बि उनजो अचण न अचण सां को फ़र्क़ु कोन थिए पियो, पर ईंदा हुया, माण्हुनि खे फेस कंदा हुया MNAs खे। पीपल्स पार्टी उन रिवायत खे बहितर कयो। पीपल्स पार्टी यूसुफ रज़ा गिलानी मुस्तक़िल ईंदो हुयो, उनजे डिस्क्वालिफिकेशन खां पोइ राजा परवेज़ अशरफ उनखे कंटिन्यू कयो, पर नवाज़ शरीफ़ कोन आयो। नवाज़ शरीफ़ खे जेतिरो टाइम ॾियणु घुरिजे आहे उन कोन, सिर्फ़ु जॾहिं इहे धरणा थिया। मुंहिंजो ख़्यालु आहे त इमरान ख़ान खां थोरी बहितर हुई, का एॾी सुठी कोन हुई, आइडियल कोन हुई। इन करे नवाज़ शरीफ़ जॉइंट सेशन में मुस्तक़िल इन करे आयो जॾहिं इहे धरणा लॻा पिया आया। उनखां पोइ बि इहा ई साॻी सूरत हाल हुई। उनखां अॻु में शाहिद ख़ाक़ान अब्बासी ज़रूरु ईंदो हो एज़ ए वज़ीर आज़म। सो उनजो सबबु इहो आहे त इमरान ख़ान साहिबु मुंहिंजो ख़्यालु आहे इन्हनि सभिनि खां वधीक गोए खणी वियो आहे, उन रिकॉर्ड ठाहियो आहे। ऐं इमरान ख़ान जो सबबु इहो आहे त अपोज़िशन सां जेको कुझु हिननि कयो हो ऐं हाणे उहो सभु रिफ्लेक्ट थिए पियो त हीअ जेका अपोज़िशन आहे हाणे इहे सीटियूं वॼाइनि था, आवाज़ पोइ था हणनि था, तंज़ कनि था, उहो वज़ीर आज़म खां बर्दाश्त कोन थो थिए। ऐं उनजे नतीजे में इलाही दफ़ा जहिड़ा थिया आहिनि, वज़ीर आज़म जी मौजूदगी में जहिड़ा थियण जा इम्कान अञा बि घणा हूंदा आहिनि। सो इन करे न हू हुनखे अहमियत ॾियण जे लाइ तयारु बि आहे, ऐं जेकॾहिं मुस्तक़िल अचे त मुंहिंजो ख़्यालु आहे अहिड़ी पोइ सूरत हाल पैदा बि न थिए। मुंहिंजी तव्हां हर हफ़्ते इजलास में हिकु दफ़ो अचो, ॿ दफ़ा, त शायदि सूरत हाल बहितर थी वञे। मूंखे त हिकिड़ी इंट्रैक्शन थिए थी अपोज़िशन सां, तव्हांजो तालुक़ु कुझु बहितर थिए थो। पर हाणे तव्हां हींअर अंदाज़ो लॻायो, नैब चेयरमैन जे मामले ते अपोज़िशन लीडर सां मुशावरत करणु ज़रूरी आहे, क़ानूनी तक़ाज़ा आहे, पर इमरान ख़ान इनकार करे छॾियो आहे त बाबा असां हुननि सां मुशावरत कंदासीं कोन। मुशावरत न कंदा त पोइ नैब चेयरमैन जो तक़ररु कीअं थींदो? याने सवाइ ऑर्डिनेंस ज़रिए उनखे एक्सटेंशन ॾियण जे ॿियो को हल ई कोन्हे। पर इहो घणा दफ़ा 120 ॾींहं हिकु, 120 ॾींहं ॿिया, याने 8 महीना, 8 महीननि खां पोइ छा थींदो? हिननि खे त अञा 24 महीना हिननि जो अञा टेन्योर आहे, त पोइ केतिरो वक़्तु? शहबाज़ शरीफ़ सां तालुकातनि जा 8 महीननि खां पोइ बि ठीकु कोन थींदा। त इहे सभु शयूं एडाकिज़म ते हलनि थियूं। सो सभई पासा ॻाल्हियूं ठीकु आहे, घणियूं कंदा, आउं सादी ॻाल्हि सम्झां थो त मईशत सुधरण जो आसान फार्मूलो इहो आहे त आम माण्हू जेको आहे उनजी इनकम एतिरी हुजे जंहिंमां उनजी ज़िंदगी आसानी सां गुज़री सघे। इहो सादो फार्मूलो आहे। सो तव्हां आम माण्हू खां पुछी ॾिसो हुनजी इनकम केतिरी वधी आहे ऐं ख़र्च केतिरा वधिया आहिनि, ख़बर। पर मौजूदा हुकूमत वॾा प्रोजेक्ट ॿुधाए थी, असां हू डैम ठाहिया आहिनि, असां हीअ कयो आहे, पर ज़ाहिर आहे उहो आम माण्हू खां जॾहिं असां मीडिया पुछे थी त आम माण्हू त माना आज़ार में आहे। वॾा प्रोजेक्ट्स ठाहियो, पर आम माण्हुनि जो त माना ज़ाहिर आहे बुनियाद जेको आहे उहो अवाम ते आहे। हिन डैम में तव्हां 4-5 हज़ार माण्हुनि खे लॻाए सघो था रोज़गार ते। ज़ाहिर आहे जंहिं एरिया में ठहे थो तव्हांजा माण्हू हूंदा। मूंखे सिंध जो माण्हू, टंडे अलायार जो, बदियुनि जो माण्हू दासू डैम ते कोन वेंदो। तव्हांखे प्रोजेक्ट अहिड़ा ठाहिणु घुरिजनि। कराची में 900 अरब जो पैकेज हो, उते छा थियो आहे तव्हांखे ख़बर हूंदी, मूंखे त का ख़बर कोन्हे छा थियो आहे। तेसिताईं कुझु बि कोन्हे। 900 अरब रुपया ज़ाहिर आहे त जेकॾहिं डायरेक्ट नथा अचनि, भला 50-50 अरब मार्केट में जॾहिं अचनि था पैसा, त उहो पैसो हेठि वञे थो, उहो किथे बि नज़र कोन थो अचे। सो ॻाल्हियूं घणियूं आहिनि। CPEC जे बारे में जीअं अॼु ॻाल्हि थी, प्रेस कॉन्फ्रेंस थी आहे, CPEC खे जो ठांठो हिननि पाण फिटायो, उनखां पोइ हाणे तव्हांजे साम्हूं सूरत हाल आहे। तव्हांखे यादि हूंदो त मुल्तान सखर मोटरवे जे हवाले सां मुराद सईद साहिबु जेको आहे सो
चवंदो हो त उन में तमामु घणी करप्शन थी आई थियो, उन तां चाइना नाराज़ थी वियो ऐं ख़ुदि उन ते पोइ चाइना हिन सां ॻाल्हायो ऐं उनजे नतीजे में आर्मी चीफ खे वञिणो पियो। ख़ुदि मुशाहिद हुसैन इहा ॻाल्हि रिकॉर्ड ते आहे, इहा चई आहे। मगर तव्हांखे हिकिड़ो नंढड़ी मिसाल ॾियां। टियों ॾींहुं जेका वफ़ाक़ी काबीना जी मीटिंग हुई, सो उन में फवाद चौधरी साहब ब्रीफिंग ॾिनी, उन में इहा ॻाल्हि कई त सेनेट क़ौमी असेंबली जूं जेके कमेटियूं आहिनि, उन कमेटियुनि में उहे मेंबर जिन जो उन कमेटियुनि जे हवाले सां लाॻापियल को कारोबार आहे या प्रोफेशन आहे, उन्हनि खे घुरिजे त उहे उन मां धार थी वञनि। पोइ हुन मिसाल इहो ॾिनो त बाबा मवासिलाती जेका कमेटी आहे उन में जेके ठेकेदार टाइप माण्हू आहिनि उहे अलॻि थी वञनि। हाणे आउं तव्हांखे मिसाल ॿुधायां, सेनेटर सैफुल्ला अबड़ो साहब PTI जो, उहो मवासिलात कमेटी जो मेंबर आहे ऐं इतफ़ाक़ इहो आहे त 3 या 4 मीटिंगनि में उन एहतजाज कयो आहे त मिनिस्टर अचे छो नथो। ऐं हुन छाकाणि त टेक्निकल आहे, हुनजो पंहिंजो इहो कमु आहे, हुन NHA खे टफ टाइम ॾिनो ऐं उन टफ टाइम में उन मुख़्तलिफ़ कंपनियूं जेके आहिनि डी बलोच आहे वग़ैरह, उन्हनि जी जेका करप्शन हुई उहा जॾहिं NHA जे साम्हूं उन कमेटी में रखी त उन जे नतीजे में सिलो इहो निकितो त इहो मामिलो वफ़ाक़ी काबीना में वियो, छाकाणि त मुराद सईद जो मामिलो हो। इन करे इहा ॻाल्हि उन्हनि खे यादि आई त मवासिलाती कमेटी में जेके माण्हू आहिनि ऐं उन जे करे उन्हनि माण्हुनि खे न विहणु घुरिजे। हाणे मामिलो मवासिलाती कमेटी जो, पर हिननि ॻाल्हि जनरलाइज़ करे कई। असल इशू इहो आहे त जिते जिते हिननि जे सफ़ा मंज़ूर नज़र माण्हुनि जे मामलनि खे किथे को पंहिंजो ई माण्हू को नुक़सानु या उन्हनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हाए थो, चवनि था असांजा पंहिंजा ई सेनेटर आहिनि, पर उहे ईअं न कनि। ठीकु आहे, रज़ा खटी साहब, वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हीउ शो तव्हां ॾिठो। ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।